जय जोहार संगवारी। बॉलीवुड के दबंग सलमान खान के अब नाता छत्तीसगढ़ से भी जुड़ने वाला हे। दरअसल बात अइसन हे कि छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल ह बॉलीवुड के दबंग सलमान खान से फोन म बात करिस हे अउ ओला छत्तीसगढ़ आए के नेवता दिस हे। हामी भरते हुए ये कहिस हे कि वो जल्द ही अपन अवइया नवा फिल्म के शूटिंग के कुछ सीन छत्तीसगढ़ म घलोक फिल्माहूं, अइसे करके ये बात कहे हे। त आप मन ला बता देन कि छत्तीसगढ़ी फिल्म में सरकार के सलाहकार गौरव द्विवेदी ह सलमान खान अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल के बीच फोन म गोठबात करवाइस हे। बताइस हे कि दिल्ली म शूट के दौरान सलमान खान से एक होटल म भेंट होइस हे। ए दौरान सलमान खान ला छत्तीसगढ़ी फिल्म पॉलिसी के बारे म बताइस हे अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ला फोन लगा के दोनों के बीच बात करवाइस हे। तब हमर प्रदेश के मुखिया मुख्यमंत्री भूपेश बघेल ह ओला छत्तीसगढ़ आए के नेवता दिस हे। ये बात के जानकारी देवत हुए गौरव द्विवेदी ह बताइस हे कि छत्तीसगढ़ म लगातार वेब सीरीज अउ कई फिल्म के शूटिंग होवत हे। बताइस हे कि the great Indian murder की शूटिंग छत्तीसगढ़ म होए हे। अब राजनांदगांव अउ कवर्धा म वेब सीरीज जहानाबाद की शूटिंग होवत हे। एखर से राज्य के कलाकार मन ला रोजगार मिलत हे। नक्सली मन के चलत छत्तीसगढ़ ला देखे के जो नजरिया हे, वो अब बदलत हे। तो संगवारी हो, मोर गोठ बात आप मन ला कइसे लगिस हे, मोला जरूर बताहू, काबर कि आप मन के कमेंट से ही मोला नवा नवा वीडियो बनाए के प्रेरणा मिलथे। तो अगर मोर चैनल में आप मन नवा आए हो अउ मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे होहू, तो बिल्कुल करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।